Welcome back मेरे दोस्तों, भाइयों, बुजुर्गों, हाजिर हैं एक नई वीडियो के साथ। अपनी हरियाणवी माँ बोली के अंदर रिएक्शन वीडियोज़ बनाऊँ हूँ मैं नवीद पाकिस्तान से। अपने हरियाणवी पाकिस्तान में बोलण आले रिप्रेजेंट भी करा हाँ और साथ में वीडियो भी बनाता रिएक्शन वीडियो। तो आज की जो वीडियो है ना, वो अपनी बॉर्डर के उस साइड पे हरियाणवी जो भाई वीडियो बनावे हैं, फनी वीडियो, तो टिकटॉक या इंस्टाग्राम रील्स हैं, ये सारी मिलजुल के जो वीडियोज़, एक वीडियो बना रखी है यूट्यूब पे, तो वो वीडियो है, वो देखा हाँ, उसके बाद बतावा हाँ कि कैसी वीडियो थी आली। तो आओ। जो तने डर लागदा हो ना, मेरा बाबू धोरे सो जिए। डर लागदा हो तो बाबू धोरे सो जिए। तेरे बाबू की। अरे टिंकू, के देखा है? यार राम जी कितनी सुथरी सुथरी छोरी बनावे है और फिर उन्हें पड़ोसिया बहू बना के भेज दे। दुख की बात है। ना जी जले है यार। भाई साहब, आज सच्ची में शुक्र मनाऊं हूँ, मैं सिंगल हूँ। मेरी सेटिंग होंदी के बेरा चार जणियां बीच में खड़ी होई, मेरा तो गू खाणा सै। ये डायलॉग बड़ा हिट हो गया यार। भाई साहब, मेरा बाबू काल का पूरी टेंशन में हो रहा है। मैंने कह दिया, मैं बाबू अपना टेम आण दे, ये तूड़ी आला सोपा पीछे ठोक देंगे। उसकी पीछे ही टेंशन कोनी, तूड़ी की होगी, मतलब तूड़ी के लगे रहे भाई। तूड़ी के तोड़ जाएगी। कल ब्याह में एक छोरी देखी, उस लग मैंने कहा, मखा केड़े पिंड दी तू सानू दस जा नी। बोली, तेरी गुआंढण हूँ, मेकअप कर रही हूँ। भाई पढ़ लिख के लाग जो जिस पर लाग्या जांदा हो, नी फिर पाछे ताई ये रुक्के मारोगे। आलू 50 के धड़ी, गाड़ी गाल में खड़ी। आलू 50 के धड़ी। मैं कर लिया विचार वे। नू बोली, अपने पापा से रिश्ते की बात कर लो ने। मगा हमने मोटरसाइकिल मांगती है ना, डर लागे। रे नू बोली, मोहब्बत क्यों नहीं कर लेते? मैं यारा ना खाना अच्छा लगे, थाना नहीं। झुकेगा नहीं साला। ये पुष्पा का डायलॉग। नू बोली लव मैरिज कर ले, आड़े बहन चो घर के पहले काढण हो रहे। रे मामा आप तो बीड़ी मांग के पीवे है, अर भाणजा नू कहे। भाई, कुछ लोगां की जिंदगी तो कती मच्छर की ढाल हो है। वे आवे लोगां का खून पीते ही हैं। ये बैठी है। तेरा खून पीने। सुनो, मन्ने है ना आपकी मूछ बहुत सुथरी लागे है। फिर घाट तो तेरी भी कोनी। रे चाहे कितनी भी तरक्की कर लियो ईमेल, पर सबसे जल्दी खबरें पहुंचाती है फीमेल। आज बस में एक छोरी रुक्के मारण लाग रही मेरे, 1000 रुपये खो गए, 1000 रुपये खो गए। मन्ने पूरे छह बार गणे, 600 थे। घणी झूठी हो मैं छोरी। गेले 400 लाए। भाई ये डांगर और अंग्रेज दोनों एक से होवे है। क्यूकर है? कोई सा सूत्र नहीं होता। हेलो बेबी, थोड़े पीसे दे दे, टाइम पे उल्टे दे दूंगी। टाइम पे तो पप्पी नहीं देंदी, पीसे के देती। हाँ, है ये तो बड़ी दुख वाली बात है। वा नू कह्या करदी, तन्ने कदे छोड़ के कोन जाऊं, और तेरा दिल कदे तोड़ के कोन जाऊं। अब बहन चोद बटुआ लेके भाजगी। रे शहर में किसे छोरी का ब्रेकअप हो जा ना, नू कहेगी अपने बॉयफ्रेंड ते, "गो टू हेल।" अरे ये गाम आली नू कहेगी, "मेरे लखे तू कितना गू खा।" कितना अच्छा मौसम हो रहा है ना। सही में कितनी प्यारी धूप निकली हुई है। कोई ऐसी बात बोलो ना जिसे सुन के मेरे दिल की धड़कन रुक जाए। मेरी दो सेटिंग और हैं। ले बुलवा ले बात। सुनो, मन्ने है ना आपकी मूछ बहुत सुथरी लागे है। फिर घाट तो तेरी भी कोनी। ये तो उल्टा ही जवाब थी यार। आज तो मेरी सेटिंग ने भाई भरे बाजार में इज्जत लूट ली। क्या हो गया? नू बोली जा चाउमीन खवाई तो भाई कह दूंगी। चाउमीन खवाई तो। मखा मेरा बर्थडे पे आण का के लेगी? बोली भाड़ा। ये तो डर गई। बोल्या रे लाडले, तेरा मामा और दे गए होंगे पीलियम पिस्तौल, मार ले तो एक किल्ले में जीरी लुआ गए थे। किल्ले में जीरी लुआ गए थे। लोग न्यू कहे अक दिल की सुनो, इब धक धक का के मतलब हो, मन्ने के बेरा आएगी भैन। हाँ, के कहो था? हेलो, कित है? घर हूँ। अरे रोला है क्या, तोड़ा है जी? अरे मैं तो बुआ के घर हूँ। बुआ के घर। राम राम भाइयो, भाई मैं भी जिंदगी में कति काचे काट रहा हूँ, अपनी भी कति राजा जी सी जिंदगी हो रही, कोई काम नहीं आपां ने, ठीक है? हाँ बेटा। मैं मम्मी बुलावे है, कासण मांजण की। कल मांजे फिर। आज फिर बुलावे है। आ मैं चाहे कितनी ए मेहनत ते वीडियो बना लिया, वायरल नहीं होती। सही बात। सही, सही। राज तू इतना भी सुथरा कोना जितनी ये छोरी बताया करे। तू किमे कह ले मैडम, तेरा यार तो नए नए फिल्टर लाग रहे। हेलो। हाय। क्या हाल है? Only English language, please. How are you? Delhi. ए बेबे, धर दे फोन ना तू। ऑनलाइन प्यार ना करियो मेरे भाई, नतीजा खराब आओगा। क्यों कर रहा है? थम सोचोगे रामकली, अगला राम पाओगा। कल मेरी सेटिंग नू बोली। के बोली? कि मेरी गैला व्लॉग बना ले ना। तो तू क्या बोला? मैं तू व्लॉग की छोड़, तू मन्ने लोग बना ले ना। राजा के भी खाब अधूरे रह जाए। हाँ। नु बोला, राजा के भी खाब अधूरे रह जाए, बात सारी धन की थोड़ी होया करे। अच्छा। रात हो, हाँ। बरसात हो, हाय। और तू मेरे साथ हो। हाँ। नु बोला, रात हो, बरसात हो, साथ हो। तू मेरे साथ हो। छोड़ ना यार, सारी मन की थोड़ी होया करे। बड़ी बात, बड़ी अच्छी पोएट्री। रोइए ना। यार, म्हारे घर क्यां नै तेरी एक बात का बेरा लाग गया। कौन सी लाडू? यार, मैं तेरे तै काल फोन पे बात नहीं करूँ था, तो मेरी माँ आ गई, नु बोली, "किस तै बात करे है?" मका, "थारी बहू तै।" नु बोली, "वा भी गोबर खाणी है, जो तेरे तै बात करे है।" वा भी गोबरे खाणी है। यो तो इंसल्ट सी होगी। खैर यार, सारी वीडियो ना जबरदस्त, इतनी सोहनी वीडियो बनावे है ना, अरे इतना अच्छा सेंस ऑफ ह्यूमर है ना अपने बोली आले का ना, मजा आ जाए सुन के, दिल से हंसी निकले कसम से। बहुत ही जबरदस्त अच्छी किस्म की वीडियो थी, और इसी वीडियो भी कोन थी कि जो घर बैठ के भी बंदा ना देख सके। ठीक वीडियो बना रखी थी सारी। अर एक भाई से तो उसका दोस्त ने पूछा कि कित था, वो बोला भाई घर। जिद उसने कहा ना कौन सा घर, कर बुआ घर। इस तरह के भी दोस्त हैं अपनी लाइफ के अंदर ना, जो टाइम पे गेड़ा दे दे हैं आदमी ने। खैर यार, सारी वीडियो ज़बरदस्त थी, सुन के बहुत मज़ा आया। मेरा तो जो दिल की ख्वाहिश थी ना कि थोड़ा हंस लिया, वो मेरी ख्वाहिश पूरी होगी। तो बाकी रिएक्शन थमने किसा लगा यो भाई कमेंट्स में बता दियो, और लाइक और सपोर्ट करते रहा करो। यो ही मेरी ख्वाहिश है। अगली अपनी वीडियो के साथ इंशाल्लाह जल्दी मिलांगे। तो यो थी आज की वीडियो, इजाज़त दो भाइयों।